मैं कैसे जीऊंगी, मुझे तलाक मत दीजिए। जी हाँ, ई बात तो हम ना बल्कि पवन सिंह जी के दूसर की पत्नी ज्योति सिंह कहली आ साथे साथे और का कुछ कहली रउरा सब एक हमें खबर न्यूज में बतावे वाला बानी। ओकरा से पहले अब नमस्कार प्रणाम, भोजपुरी स्पीड न्यूज में रउरा सब के स्वागत बा। अगर अभी तक रउरा भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो देर ना करी, फटाफट सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दी, साथे साथे वीडियो के लाइक कर दी। अब देर ना करते हुए रउरा सब के खबर के तरफ लेके चलता नहीं तो बता रहल बानी कि पवन सिंह जी और उनकर दूसर की पत्नी ज्योति सिंह जी के बीच में काफी ज्यादा तकरार बढ़ गई बा। यहाँ तक कि ज्योति सिंह जी के तरफ से भी बलिया स्थित फैमिली कोर्ट में एफआईआर दर्ज हो चुकल बा, यानी कि केस दर्ज हो चुकल बा। जौना के सुनवाई में पवन सिंह जी बलिया स्थित कोर्ट में पहुंचे रहलन, जहां पवन सिंह जी के सामने एगो भावुकपूर्ण अपील ज्योति सिंह कह देली कि मैं कैसे जीऊंगी, मुझे तलाक मत दीजिए। ये बात सुन के कोर्ट परिसर में खड़ा तमाम लोग भी भावुक हो गइलन। जी हाँ, सूत्रों के हवाले से मालूम चलता। एकरा बाद में रोड से बता रहल बानी कि पवन सिंह जी भी भावुकता नजर अइलन। साथे साथे पवन सिंह जी के देखी रिएक्शन आगे का कुछ आवता रोड से हम खबर न्यूज में बताएं। ओकरा से पहले रोड सब ए वीडियो के ढेर सारा शेयर करी, अपन राय कमेंट बॉक्स में रखी। धन्यवाद।